कि शिव जी दुल्हा बन के चढ़ल बैल सवारी चलले गौरा के दुबारी चलले ना बाबा दुल्हा बन के चढ़ल बैल सवारी चलले गौरा के दुबारी चलले ना जय हो बाबा अपने ससुरारी जाते कैसे भैया आजकल के दूल्हा बा लोग ब्यूटी पार्लर में जाके पूरा बन जाता लोग, लेकिन बाबा अपने ससुरारी जाते भोलेनाथ कैसे राखी पोतल दे हो घरे ए सपवा देहिया पर फुफकारे भैया जब वहाँ गटई में सांप लोग देखले बा तो कहता लोग का ये गौरा इतनी से पतई चबैल हो नहीं खातिरा कहत रे लोग राखी पोतल दे हो घरे सब देहिया पर फुफकारे आए और भोलेनाथ सोचो तनी कि खूब लोग हमारा के देखो था, लेकिन भैया ये दुनिया में दुईगो चीज लोग ध्यान से देखेला का एगो खूबसूरत एगो बेकार एकरे आगे कोनो चीज के लोग ध्यान से देखेला ना कहे बा हो अपन रूप देखी बिहसत गंगा धारी चलले गौरा के दुबारी चलले अपन रूप देखी बिहसत गंगा धारी चलले गौरा के दुबारी चलले ना जय हो जब बाबा के बरात तीनों लोग 14 भवन देखले बा तो कहता का ये भोलेनाथ ससुररिया जाते जाते बिहवा बुझाता कटवा देबो कैसन रूप बना के जात रहो और बाबा के बराती में के जाता जके केहू न पूछे उहे लोग बराते जाता भैया सांप बिच्छू गोजर हाकिनी डाकिनी भूत पिचास चुरई केहू 4 गो गोड़ बा केहू साफा नहीं केहू आगे पीठ बा पीछे पेट बा केहू 4 गो आँख बा केहू के एको नहीं के आ जेकर एको नहीं के हुए सबसे आगे नाचत जाता कैसे हो नाचत भूत प्रेत पर्दा भूत प्रेत के नाच देख के तीनों त्रिलोक में भइल बा का छवलस तीनों लोक में करदा ओहो जब तीनों लोक में गर्दा छौले भैया भैया अब भोलेनाथ खूब खुश बनी खूब वही बसा बूढ़वा पहले बैठ के हंसतनी कि
कि हमारे इतना सुंदर दामाद गांव में आइले नहीं रहे। कहे बा नाचत भूत परे तबे पर्दा छवल तीनों लोग में गर्दा। आओ तले बाबा खुश होतनी और डमरुओ निकाल लेतनी। और डमरुआ जब लोग देखल कहता लागत है कि दुल्हवा मदारी दिखाई। और डमरू निकाल के बाबा बजाते कैसे तो डम डम डमरू बाजत जैसे डमरू धारी चलले गौरा के दुआरी चलले ना। बाबा दुल्हा बन के चढ़ल पयले सवारी चलले गौरा के दुआरी चलले ना। शिवजी दुल्हा बन के चढ़ल पयले सवारी चलले गौरा के दुआरी चलले ना। बाबा दुल्हा बन के चढ़ल पयले सवारी चलले गौरा के दुआरी चलले। शिवजी दुल्हा बन के चढ़ल पयले सवारी चलले गौरा के दुआरी चलले ना। बल बिल साचे दरबार की।